पूजन विधि केर बारे सी सामान्य काल केर दूसरा एतवार, जनवरी महीना केर 16 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखल अध्याय 2 वचन संख्या 1 से 11 तक। तीसरा दिन गलीलिया केर काना में गोटे बिहा रहे, यीशु केर आयो वहां रहाई। यीशु और उकर चेला मन वो बिहा में नेवतल जाय रहाई। जेखन दाखरस सिराई गेलक तो यीशु केर आयो के कहलाई, वो मन ठिन दाखरस न खे। यीशु जवाब दिला, ये नारी इकर से मोके और रवरे के का, एखन तक मोर समय नी आई है। ओकर आयो नौकर मन के कहला, वो तोहरे मन के जे कोनो कही से है करबा। यहूदी मना शुद्धिकरण लगिन, वहां पखना केर चौठो हांडला रखल रहे, ओकर में 2-2 चाहे 3-3 काठ धरत रहे। यीशु नौकर मन के कहलाई, हांडला मन में पानी भर देवा। नौकर मन उमन के छल छलौआ भर दिलाई। यीशु मन के और कहलाई, एखन निकलाई के भोज केर मेठ ठिन ले गावा। वो मन उसने है करलाई। भोज केर मेठ वो पानी के चाखलक जे दाखरस बन जाय रहे, वो नहीं जानत रहे कि वो दाखरस कहाँ से आई है। जे नौकर मन पानी निकलाई रहे से मन तो जानत रहे। से ले भोज के मेठ दूल्हा के बोलाई के कहलक, सोप क्यों पहले बनाल दाखरस के देवेन और आदमी मान भरपूर पियल पच्छे कमसल के दोहराएं, मगर रौरे तो एखन तक बनल दाखरस के बचाई रही थी। यीशु अपन ये पहला अचरज काम के गलीलिया के काना में देखा लाइन, वो अपन बड़ाई प्रकट कर लाइन और उकर चेला मान उकर ऊपर विश्वास कर लाइन। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया हिकोमॉय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जेनिया प्रभु यीशु काना नगर के बिहा घर में कच्चा पानी के बदली कर के दाखरस बना लाई, वही नियर आज हो हमार जीवन के कच्चा पानी कच्चा परिस्थिति के बदली कर के दाखरस लेके आनंदमय बनाए पारेन, अगर हमरे उकर ऊपरे पुख्ता विश्वास करके सुसमाचार में वो जे लेखे कहें से लेखे चलाब। संक्षिप्त में छोटका कर में हमार खाली गगरी और कच्चा परिस्थिति के भरपूरी और खुशी में बदल देवेक। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में हमरे सुनली कि प्रभु यीशु काना नगर के बिहागर में कच्चा पानी के ताजा और बढ़िया दाखरस में बदल दिलाई। ये अचरज काम के बारे संत जोहन अपन सुसमाचार में कहल कि ईगो गलीलिया के काना में यीशु के द्वारा देखाल गोटे चिन्हा रहे, अध्याय 2 वचन संख्या 11 में। जो भी हिंदी बाइबल में इके चमत्कार है कहल जा है, मगर मूल भाषा यानी ग्रीक भाषा में इके चिन्हा कहल जाए, वहां चिन्हा शब्द लिखल जा है। चिन्हा कहले का बुझाए? चिन्हा कोनो गोटेक विस्तार संकेत है के जकर गोटेक भीतरीय अर्थ रहेला। सेकर से यीशु के द्वारा काना नगर के बिहागर में करल अचरज काम एक भीतरीय यानी आत्मिक संदेश देवेक लगिन बाहरिया चिन्हा भैर है के। और एक बेर कहत हूं, बिहागर में करल अचरज काम एक भीतरीय और आत्मिक संदेश देवेक लगिन बाहरिया चिन्हा रहे। तब एकर भीतरिया संदेश का है के सुसमाचार पाठ बताए कि यीशु के ये पहला अचरज के भीतरिया अर्थ रहे उकर बड़ाई के उकर महिमा के प्रकट करे, जकर से उकर चेला मन उकर ऊपर विश्वास करो। अध्याय 2 वचन संख्या 11 में ये चीज लिखाला है। माने ये अचरज काम के देख के आदमी मन यीशु में हाजिर रहा ईश्वरीय शक्ति के चिन्होक और उकर ऊपर विश्वास करो और उसने है होलक भी। सेकर से ये अचरज काम के अक्सर नहीं लेके चाहिए, कारण कि सुसमाचार पाठ खुद ये अचरज के अक्सर नहीं ले गेल, नहीं होले संत जोहन ये अचरज काम के चिन्हा नहीं कह तक। सेकर से इके अक्सर बुझ के सुसमाचार में यीशु हो वतना पानी के गगरी गगरी कच्चा पानी के दाखरस में बदल दिलाई और आदमी मान के मत तक पिएक लगी छूट दिलाई कही के बेकार के गोइठ ना कहा। ईसन गोइठ बेकार है के और इकर कोनो। बुनियादी नाख्य सुसमाचार में। ये अचरज के असल अर्थ है के परिवर्तन, बदल जाएगा। एकर संदेश ये है कि जब यीशु हमार घर परिवार और जीवन में आवेन और बसा करें, तब हमार कच्चा पानी रूपी जीवन मीठा दाखरस लेके बाने पारेल। और एक बेर कहन, जब यीशु हमार घर परिवार और जीवन में आवेन और बसा करें, तब हमार कच्चा पानी रूपी जीवन मीठा दाखरस लेके बाने पारेल। बाइबल में दाखरस खुशी, आनंद और भरपूरी के चिन्ह के नमूना देवा भले स्तोत्र ग्रंथ में लिखा है, दाखरस मानवा के दिल के खुश करे। स्तोत्र ग्रंथ अध्याय 1, स्तोत्र नंबर 104, वचन संख्या 15। आज के सुसमाचार पाठ बताए कि जे लेखे खाना नगर के बिहा घर में दाखरस सिराई जाए रहे, से लेखे हमार जीवन के बीच बीच में सुख, शांति और खुशी खत्म हो जाए। से नियर जे नियर यीशु बिहा घर के आदमी मान के गोतिया मान के सामने लाज शर्म खाए के हालत से बचाए के लगिन कच्चा पानी के दाखरस बना लाई, वह नियर हमार जीवन के कच्चापन, हमार कच्चा विश्वास और दुखद और उदासी परिस्थिति के, हमार कच्चा सेवा भाव के खुशी में बदल देवे पारेन, अगर हमरे ओकर ऊपर पुख्ता विश्वास करके ओकर वचन के मानब और ओकर सुसमाचार के धारा में चलब। यीशु के शक्ति ऊपर पुख्ता विश्वास करे के चलते और ओकर सुसमाचार के धारा में चले के चलते अगर हमार जीवन में कोनो परिवर्तन आवेल, कोनो बदलाव आवेल, तब हमार जीवन के कच्चा पानी भी दाखरस लेके बाने पारेल। हमरे जानिल कि हमार परिवार में कभी कभी दाखरस सिराई जाए, यानी सच्चा प्रेम, सुख, शांति, एकता, समझौता और जीवन के खुशी खत्म हुई जाए। काना नगर के बिहा घर में दाखरस सिराई जाए के हालत के हमरे हमार जीवन के दूसरा हालत संगे तुलना करे पारब। हमार कमजोरी, पाप दोष, खराब गुण, सिंगा पटंगा, कच्चा और कमजोर विश्वास, संबंध में बिगड़ा बिगड़ी और अनबन हुए इत्यादि। काना नगर के बिहा घर में सफाई लगिन या चाहे यहूदी मान के शुद्धिकरण लगिन, माडाल छाउठू खाली हंडला और उकर में भरल कच्चा पानी के हमार कमजोरी, हमार लाचारी, चाहे हमार कच्चा विश्वास और सेवा भाव संगे हमरे मान तुलना करे पारिल। इकर अलावा दाखरस सिराई जाए के नमूना हमार परिवार और समाज में सच्चा प्रेम, एक दूसरा लगे फिक्र नहीं करे, एक दूसरा के बुझे नहीं पारे, चाहे स्वार्थपन, खीसको, इसिंगा पटंगा, कोड़ी सुस्तीपन, अनमेल और फूट फाट के परिस्थिति हो पारेल। यही कच्चा हालत के चलते हमरे अपन माझे प्रेम, एकता और समझौता के खुशी, आनंद के अनुभव करे नहीं पारिल। यीशु ऊपरे पुख्ता विश्वास कर के ओकर शक्ति से हमरे इसन अवस्था से परिवर्तन होवा, बदली होवा, होले सुख, शांति और खुशी के अनुभव करे पर। यह है के दाखरस। जेनियर कच्चा, जेनियर काना नगर के बिहा घर में मरियम वो बिहा घर के घटी टूटी के देख के गोतिया मान के सामने वो मान के लाज शर्म से बचाए लगिन, वो मान के मदद करे लगिन, अपन बेटा यीशु की अर्जी कर लाइन। वह नियर I हो मरियम हमार जीवन और परिवार में दाखरस यानी खुशी और शांति के घटी कमी देख के हमार लगिन यीशु की अर्जी विनती करें। यीशु के सामने मरियम के दुहाई विनती इतना प्रभावशाली है कि यीशु अपन आयु के चौवा पुता मान के भलाई लगिन करल अर्जी विनती के कहियो अनसुनी नहीं करें। दूसरा गोइठ में काबो हले जेकर हमार जीवन, परिवार और समुदाय में दाखरस सिराई जाए, खुशी और आनंद सिराई जाए, से कारण अपन बेटा यीशु क्रिस्टिन मरियम के अर्जी हमार कच्चा जीवन के, हमार कच्चा विश्वास के, हमार कच्चा सेवा भाव के मीठा दाखरस में बदली करे पारेल। हमार परिवार मन में यही रकम के हालत के देख के मरियम आई हो अपन बेटा यीशु की अर्जी विनती करें। आई हो मरियम अपन छुआ पुता मन बटे टेमाई के यीशु के कहें वो मन दाखरस नाखे। अध्याय 2 वचन संख्या 3 में जे लेके लिखा है। शुरू शुरू में यीशु अपन आयो के अर्जी अनसुनी करलाई लेखे बुझायल, कारण कि वो कहलाई इकर से मौके और रौरे के का। अध्याय 2 वचन संख्या 4 में लिखल है। कारण अचरज काम करे लगिन यीशु के समय नहीं पहुंच रहे, ताऊ भी हमरे मरियम के बात से जानिल की आखिरी में आयो के बात उठाए नहीं खोजलाई। आ मरियम नौकर चाकर मन के कहलाई वो तोहरे मन के जे कोनो कही से है करबा। अध्याय 2 वचन संख्या 5 में लिखल है। उकर समय नहीं पहुंच रहे होले हो, वो अपन आयो के आखिरी में सुन लाइन। आई जो आयो मरियम के अर्जी सुन के अपन छुआ पुता मन के घटी टूटी के पूरा करे लगिन यीशु सबखन तैयार रहे, मगर हमार विश्वास के जरूरत है। से लगिन हमरे विश्वास करिल की अपन छुआ पुता मन लगिन यीशु के सामने आयो मरियम के दुहाई बिनती एकदम प्रभावशाली है के ये पड़ोसी घर के घटी टूटी देख के जे दया और प्रेम भाव मरियम देखा लाई, वो हमार लगिन पड़ोसी मन के दुख तकलीफ देख के वो मन के बेगर कहले हो भलाई सेवा और दया के काम मदद और फिक्र करे के सुंदर नमूना है के जे मरियम यीशु ऊपरे पूरा विश्वास करके वो बिहा घर के नौकर मन के कहलाए वो तोहरे मन के जे कोनो कही से हे कर बात वह नियर I जो अपन विश्वासी छुआ पुता मन के यीशु के दिखाई के आयो मरियम कहन तोहरे मन। सुसमाचार में यीशु अपन वचन में जे कोनो कहें चाहे सिखाएं से हे करबा माने वह लेके चलबा। जे लेके गीत में हमरे मन गाविल मरियम यीशु के दिखाई के हमरे उकर छुआ पुता मन के कहें यीशु के रे बुचो ना भुलाबे, मसीह के रे बुचो ना भुलाबे। जे कन हमरे यीशु जे कहें से के करेक में लापरवाही करिल, विशेष करके जे कन हमरे उकर देवल प्रेम सेवा त्याग दया क्षमा के हुकुम तोड़ के स्वार्थ और दुनियादारी डहर में जाइल से कन हमार कच्चा पानी रूपी अवस्था कहियो दाखरस लेके मीठा बनेक नहीं पारेल, चाहे हमार खाली गगरी कहियो भरेक नहीं पारेल। यानी सच्चा मेल प्रेम और खुशी आवेक नहीं पारेल। यानी हमरे हो एक कोटू सुधार और सुख शांति, हमार में एक कोटू सुधार और सुख शांति नहीं आवी। यीशु ये अचरज काम से अपन बड़ाई के प्रकट कर लाई संत जोहन लिखे, मगर इसन हालत में हमार ऊपरे प्रभु के बड़ाई कैसन प्रकट हुई जेकन हमरे मरियम के सलाह मान के यीशु जेले के सुसमाचार में कहें से के करब से कन हमार कच्चा पानी रूपी जीवन बदली होई के मीठा दाखरस बने पारेल। आजकल हमरे देखिल कि कई नोटू परिवार और गांव टोली में दाखरस सिराई जाए, यानी मेल प्रेम शांति और एकता टूट जाए रहेल। कभी कभी हमरे मन बाहर के आदमी मान के बेस करिल और घर के आदमी मान के हिनमान और तुच्छ करिल, कारण कि घर के आदमी मान के प्यार के गारंटी रहेल। हमरे सोचिल कि उमन हमरे के छोड़ के कहाँ जाबा, चक्कर से उमन के मन इच्छा व्यवहार करिल। छुआ मन भी माई बाप से लाइड लाइड के चिल्लाई चिल्लाई के मन इच्छा चीज के मांग करें, डिमांड करें। उमन जानें कि कितना सख्त से माई बाप मन संगे लड़ले हो, वो मन हमरे के छोड़े नहीं पारें। छुआ मन सोचें कि कितना सख्त से माई बाप संगे लड़ले हो, वो मन हमरे के फीक देवे नहीं पारें। वो मन के माई बाप के प्यार के गारंटी आए। छुआ मन ये दुलार प्यार के फायदा उठाई के बहुत बेर हुकुम नहीं मानें और माई बाप के दिल के एकदम दुख पहुंचाएं। आज छुआ मन के सोचे को होता वो मन माई बाप के परेशानी के खुशी के मीठा दाखरस में कैसन बदलाए पर और माई बाप के बलिदान के बदला कैसन चुकाए पर बाएं। माई बाप छुआ पुता लगे कितना बलिदान करें, ओकर बदला उमान के दुख देवेक कि उमान के आनंद देवेक। यीशु अपन शक्ति से ई दशा के बदली करे पारें अगर हमरे ओकर शक्ति ऊपर पुख्ता विश्वास करब और सुसमाचार के शिक्षा अनुसार चलब। आज हमरे मन के खूब पछताए चाहिए कि हमरे सुसमाचार के डहर से कितना ना कितना कोस दूर चल जाही। से लगे हमारे परिवार में सुख शांति ना खे। यीशु अपन भरपूर दया से हमार कच्चा हालत और खालीपन के हटाए खोजे। ओकर खा दया खाना नगर के हंडला मन के छल छलौआ पानी लेके आहे जेनियर। काना नगर के दिया घर में पाखना के चौटो हंडला में छल छलौआ भरल कच्चा पानी के यीशु दाखरस बना लाई। वह नियर I हमरे के अपन मुक्ति और दया के कृपा दान से छल छलौआ भर देवे। मगर सवाल ये है कि का हमरे अपन खाली गगरी धैर के ओकर टीम पूरा विश्वास से जाइल की, ओकर कृपा में सहयोग करिल की। हे यीशु रौरे के हमार परिवार के मुख्य गुतिया लेके आदर करा थी, हमार जीवन के खालीपन और कच्चापन ऊपर दया के नजर करो, अपन शक्ति से ओके खुशी में बदलाई देऊ, जकर से हमरे हो अपन जीवन में रौरे के बड़ाई प्रकट करे परा। आमेन।